Shivoham. So, who can sing a bhajan for us today? Which we have learnt in my class. Prakrit? Yes, Prakrit. Which one? I can sing Hey Amba. Hey Amba. Okay, Hmm. let's start with Hey Amba. Then Prisha, which one do you want to sing? Can you unmute? Okay. Oh, no, no, not Mantra Pushpam. हमने जो we had learnt in Kinkini. No, okay. Not Mantra Pushpam. Something else. Who remembers? Aradhya? Ambe Ambike, do you remember? Yeah. Yeah, okay. So Prakrit Hey Amba, Aradhya Ambe Ambike. Then I think, huh, I think I just that I can sing that Ganesha one, but I forgot the starting line of it. Shakti Sahita Ganapatim. Yeah, I think I can. Okay, you can try that out. Awesome. Then I think one more we had learned about Yeah. Vishalakshi Devi. Yeah. Vishwalochani Amba. Who knows that? Who would like to try it at least? No one. Okay, let's see. Let's start with these three. You all know Hey Amba, right? All right. Those who don't know, you try to listen and chant. Sing. Yes, Prakrit, go ahead. Hey Amba, Hey Amba, Hey Amba bol. Hey Amba, Hey Amba, Hey Amba bol. ईश्वर सतचित आनंद बोल. ईश्वर सतचित आनंद बोल. हे अम्बा हे अम्बा हे अम्बा बोल. हे अम्बा हे अम्बा हे अम्बा बोल. ईश्वर सतचित आनंद बोल. ईश्वर सतचित आनंद बोल. अम्बा अम्बा जय जगदम्बा. अम्बा अम्बा जय जगदम्बा. अखिलांडेश्वरी जय जगदम्बा. अखिलांडेश्वरी जय जगदम्बा. अम्बा अम्बा जय जगदम्बा. अम्बा अम्बा जय जगदम्बा. अखिलांडेश्वरी जय जगदम्बा. अखिलांडेश्वरी जय जगदम्बा. हे अम्बा हे अम्बा हे अम्बा बोल. हे अम्बा हे अम्बा हे अम्बा बोल. ईश्वर सतचित आनंद बोल. ईश्वर सतचित आनंद बोल. हे अम्बा हे अम्बा हे अम्बा बोल. हे अम्बा हे अम्बा हे अम्बा बोल. ईश्वर सतचित आनंद बोल. ईश्वर सतचित आनंद बोल. Okay, thank you, Prakrit. Who is Rashmi GS? Can you come on camera? Okay, Anvi Karant. I think, have you guys met him before? Met them She's before? the girl. She. Okay, she, sorry. You met Anvi before? Okay, Yes. not a new person, no? Okay, I think I'm not remembering the face. If possible, come on camera. I am not able to do. Is it? Okay. Oh, yes, I remember you now. Yes, I remember. Okay. All right. Next, Prisha, can you try? Prisha's gonna sing Shakti Sahita Ganapatim. That fun song. Yes. शक्तिसहितगणपतिं शङ्करातिसेवितं विरक्तसकलमुनिवरसुरराजविरुधगुरुकुहं भक्तातिपोषकं भवसुतं विनायकं
भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भवामि भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भवामि शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवरसुरराजविरोधगुरुगुहम् One point, okay? One small correction. Bhaktadiposhakam bhavasutam vinayakam. This is incorrectly. Then Bhukti Mukti Pradam Bhushitangam. It should come together like flow, okay? Bhukti Mukti Pradam Bhushitangam. Abhi, I think you were saying Bhukti Mukti Pradam Bhushitangam. Okay, can you try singing together like Bhukti Mukti Pradam Bhushitangam? भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं Yes. रक्तपदाम्बुजं भवामि That's it. Okay. Awesome. Anyone else wants to try that now? You remember it now. Nitara, try that. Shakti Sahita. From the starting. Shakti Sahita Ganapatim. Okay. शक्तिसहितगणपतिं शङ्कराधिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भवयामि Once more. Bhukti Mukti Pradam. भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भवयामि Yeah, and then you can sing it again 2, 3 times. Okay, don't stop at one layer only. 2, 3 times you can sing. So sing once again. Shakti. शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भवयामि भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भवयामि And you can end it as Rakta Padambujam Bhavayami. Rakta Padambujam Bhavayami. Okay. Right. Lahari Lasya, can you try it? Shakti Sahita. I'll help you out. Don't worry. Hmm. शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुकुहं You can sing once again. Shakti Sahita. शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुकुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि Then again, Shakti Sahita. शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुगुहं Bhaktadi. भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि Rakta Padambujam. रक्तपदाम्बुजं भावयामि Rakta Padambujam Bhavayami. रक्तपदाम्बुजं भावयामि Yes, very good. Okay, all of you know it's Ganesha song, no? Yeah. So next time any Ganesh Puja you have, you can sing this. Yeah.
Medha Manvit, can you try? Shakti Sahita. शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवरसुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भवयामि भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवरसुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं मुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि मुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि रक्तपदाम्बुजं भावयामि रक्तपदाम्बुजं भावयामि Very good. Nice. Okay. Sunidhi Sadhana, will you try? Yes. Shakti Sahita. Unmute me. हाँ. शक्तिसहितगणपतिं शङ्कर सकलमुनिवरसुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं मुक्तिमुक्तिप्रदभूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि मुक्तिमुक्तिप्रदभूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं विनायकं मुक्तिमुक्तिप्रदभूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि मुक्तिमुक्तिप्रदभूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि रक्तपदाम्बुजं भावयामि रक्तपदाम्बुजं भावयामि Nice. First of all, the song is quite fast. Your internet got lagged for some time. It became super fast for 5 seconds to 3 seconds. Okay, very good. You got the song. Aradhya, can you sing? What is the song? Ambe Ambike. Yeah, that I can sing, but in the starting, I might need to have a hint because I don't really remember it properly. No problem. Ah. अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके शैलेन्द्रराजेन सम्पोषिते अगस्त्यात्रियोगेन संसेविते वेदेन तन्त्रेण सङ्घोषिते विपञ्चामृदङ्गेन आनन्दिते. Okay, wait. The tune is going little offhand. You repeat after me, okay? All of you repeat along with Aradhya. Ambe Ambike Jagadambike. अम्बे अम्बिके जगदम्बिके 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 शैलेन्द्रराजेन सम्पोषिते शैलेन्द्रराजेन सम्पोषिते
अगस्त्यात्रियोगीन्द्रसंसेविते अगस्त्यात्रियोगीन्द्रसंसेविते वेदेन तन्त्रेण सङ्घोषिते वेदेन तन्त्रेण सङ्घोषिते विपञ्च्यामृदङ्गेन आनन्दिते विपञ्चामृदङ्गेनानन्दिते अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके नो जगदम्बिके अम्बे अम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके जगदम्बिके यस अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके Does anyone know what's the next verse? I know. You know? Yeah. 1 second, Aradhya. Since you know, I'll not come to you now. Sri Hari, yes. शैलेन्द्रराजेन सङ्घोषित That we just now finished, no? yeah. After that, one more is there. Do you remember? No. Okay, Prisha. अगस्त्यात्रियोगेन्द्र That was part of that previous one. शैलेन्द्रराजेन सम्पोषिते अगस्त्यात्रियोगीन्द्र. It comes there. Oh, then it's Vedena That Tantra. also. That's also done. Then Vipancha Mridangena Nandite. That's also done. This is one set of verses. Yeah. Uske baad, there's another set of verses. You remember that? Okay, let's see. Nitara. It is something from V, I think. धर्माम्बिके देवी बालाम्बिके Correct. Okay. Aradhya and everyone repeat. Dharmambike Devi Balambike. धर्माम्बिके देवी बालाम्बिके पवित्रात्मिके ब्रह्मनादात्मिके पवित्रात्मिके ब्रह्मनादात्मिके मन्दारवृन्देन सम्पूजिते मन्दारवृन्देन सम्पूजिते सदा नौमि ते पादपद्मं शिवे सदा नौमि ते पादपद्मं शिवे When you sing at your own home, no, you can sing in your own pitch. Okay, now we are learning, you'll have to learn with my pitch. Okay, when you sing, you can sing aram se at home. Now it might be too straining on your throat. धर्माम्बिके देवी बालाम्बिके धर्माम्बिके देवी बालाम्बिके पवित्रात्मिके ब्रह्मनादात्मिके पवित्रात्मिके ब्रह्मनादात्मिके मन्दारवृन्देन सम्पूजिते मन्दारवृन्देन सम्पूजिते सदा नौमि ते पादपद्मं शिवे सदा नौमि ते पादपद्मं शिवे Yes. अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके 1 second. Now, Aradhya, you can mute. Anvi, can you unmute? Yeah. अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके
अम्बे अम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके अम्बे अम्बिके वेरी गुड जगदम्बिके जगदम्बिके शैलेन्द्रराजेन शैलेन्द्रराजेन सम्पोषिते सम्पोषिते अगस्त्याद्रियोगीन्द्र अगस्त्यादियोगीन्द्र Agastya, Atri. These are actually two rishis' names, okay? Two yogis' names. So, Agastya, Yogindra, अगस्त्यादियोगीन्द्र Samsevite, संसेविते Vedena Tantrena, वेदेन तन्त्रेण Sanghoshite, सङ्घोषिते Vipanchya Mridangena, विपञ्च विपञ्च Vipanchya. It's an विपञ्च instrument. विपञ्च विपञ्चति Vipanchya Mridangena. विपञ्चाति अम्रेण No, Vipanchya विपञ्च Mridangena. मृदम्रेण Mridanga. Have you seen Mridanga? Who has seen Mridanga? You've seen, no? It's an instrument. Like tabla, you play on top like this, no? Mridanga, you play it on the sides. Okay. So, Mridanga. Can you say that? Mridanga. मृदङ्ग मृदङ्ग Yes. Mridangena. मृदङ्गेन Vipanchya Mridangena. विपञ्चात्मगन्धेन Anandite. आनन्दिते अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके. जगदम्बिके Okay. Yes, you can mute yourself. Now, I will sing one by one these three bhajans. All of you can close your eyes and sing it along wherever you are. Okay, so stay muted itself. Okay, close your eyes. If you have not yet learned completely, you can just listen to it and you can give tala or beats to it. शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुगुहं शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि शक्तिसहितगणपतिं शङ्करादिसेवितं विरक्तसकलमुनिवर सुरराजविनुतगुरुगुहं भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भक्तादिपोषकं
भक्तादिपोषकं भवसुतं विनायकं भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि भुक्तिमुक्तिप्रदं भूषिताङ्गं रक्तपदाम्बुजं भावयामि रक्तपदाम्बुजं भावयामि रक्तपदाम्बुजं भावयामि. That was Ganesha's. Now Devima's. विश्वलोचनि अम्ब विशालाक्षि मा विश्वलोचनि अम्ब विशालाक्षि मा श्रीगुरुगुहजननी विशालाक्षि मा. If you know the song, you can sing. श्रीगुरुगुहजननी विशालाक्षि मा विश्वलोचनि अम्ब विशालाक्षि मा विश्वलोचनि अम्ब विशालाक्षि मा श्रीगुरुगुहजननी विशालाक्षि मा श्रीगुरुगुहजननी विशालाक्षि मा. माता अन्नपूर्णे भुवनेश्वरि मा माता अन्नपूर्णे भुवनेश्वरि मा सद्गुरुस्वरूपिणी भुवनेश्वरि मा सद्गुरुस्वरूपिणी भुवनेश्वरि मा राजेश्वरि मा भुवनेश्वरि मा माता अन्नपूर्णेश्वरि मा राजेश्वरि मा भुवनेश्वरि मा माता अन्नपूर्णेश्वरि मा. मा जय जय मा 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 जय जय मा जय जय मा. Do you want to listen to the next one also? Yes? Okay. अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके शैलेन्द्रराजेन सम्पोषिते शैलेन्द्रराजेन सम्पोषिते अगस्त्यात्रियोगीन्द्रसंसेविते अगस्त्यात्रियोगीन्द्रसंसेविते वेदेन तन्त्रेण सङ्घोषिते वेदेन तन्त्रेण सङ्घोषिते विपञ्च्यामृदङ्गेनानन्दिते विपञ्च्यामृदङ्गेनानन्दिते अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके अम्बे अम्बिके जगदम्बिके धर्माम्बिके देवी बालाम्बिके धर्माम्बिके देवी बालाम्बिके पवित्रात्मिके ब्रह्मनादात्मिके पवित्रात्मिके ब्रह्मनादात्मिके मन्दारवृन्देन सम्पूजिते मन्दारवृन्देन सम्पूजिते सदा नौमि ते पादपद्मं शिवे
सदा नौमि ते पादपद्मं शिवे अम्बे अम्बिके जगदम्बिके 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 अम्बे अम्बिके जगदम्बिके. Let's do the Shanti Patha.